अस्सलाम वालेकुम, मैं हूं इरफान समोर। दोस्तों, ईरान ने जिस दुश्मन की कमर तोड़ी थी, पीर और मंगल की दरमियानी शब उस सांप का सर कुचल दिया है और दिन होने तक इजराइल को मलबे का ढेर बना दिया है। इजराइल का इतना नुकसान किया है ईरान ने जिसकी कोई तलाफी नहीं है और जो कई दहाइयों तक जो है वो रिकवर नहीं हो पाएगा। और इजराइल का सबसे बड़ा, चाहे वो आयरन डोम हो या फिर उसके जेट्स हो, बार बार मार गिराए जा रहे हैं। और एक उसका जेट जो है वो तो भाग के इंडिया पहुंच गया है। उसकी जो वो डिफेंस शील्ड थी वो तबाह करके रख दी है। इस वक्त इजराइल बिल्कुल कह लीजिए कि ईरान के रहमो करम पर आ गया है और ईरान ने कह दिया है कि अभी तो पार्टी शुरू हुई है, अभी हम बस नहीं करेंगे। क्योंकि ईरान अकेला नहीं है, 21 इस्लामी मुमालिक ईरान के साथ कंधे से कंधा न सिर्फ मिला के खड़े हो गए हैं बल्कि ईरान के लिए शील्ड बन के खड़े हो गए हैं। और ईरान शील्ड में से इजराइल पर जो है वो ताबड़तोड़ हमले कर रहा है। ये पिछली रात क्या कुछ किया ईरान ने, कितना नुकसान किया, इस बारे में आपको बताऊंगा। और किस तरह से इस वक्त इजराइल मुकम्मल तौर पर मफलूज हो चुका है। सबसे बड़ा जो हमला है वो साइबर हमला है। साइबर हमले में किस तरह से इजराइल को बिल्कुल मफलूज कर दिया ईरान ने, ये आपको बताऊंगा। और साथ ही साथ आपको ट्रंप की गीदड़ भभकी के बारे में भी बताऊंगा, जिसको ईरान इस वक्त अभी खातिर में नहीं ला रहा। दोस्तों, सूरत हाल बड़ी दिलचस्प हो चुकी है और इजराइल की जई तई फेरी जा रही है, चीखें हैं। दूसरी तरफ जो आलम इस्लाम है वो इस वक्त जश्न मना रहा है। सारी सूरत हाल आपको बताऊंगा, लेकिन उससे पहले नए आने वाले दोस्तों से गुजारिश है, ये चैनल आपका अपना है, अगर अभी तक इसको सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब लाजमी कर लीजिए, बेल आइकन पर क्लिक कर दीजिए ताकि हर नई आने वाली वीडियो टाइमली आपको मौसूल हो जाए। दोस्तों, इजराइल की पूरी कोशिश है कि किसी तरह से अमेरिका इस जंग में कूद जाए, अमेरिका उनको सपोर्ट करे, लेकिन अमेरिका फिल वक्त सपोर्ट नहीं कर रहा उसको। तन तनहा इस वक्त इजराइल खड़ा है, लेकिन यहूदी है, पंगेबाजी से बाज नहीं आ रहा। और कल फिर यानी कि पीर को दोबारा ईरान पर कुछ मिसाइल उसने मारे हैं। एक तो सरकारी टीवी की बिल्डिंग पर लगा, उसकी फुटेज बड़ी वायरल हुई, आपने देखी भी होगी। और ज्यादातर जो है वो उसके ड्रोन और मिसाइल वगैरह ईरान ने इंटरसेप्ट कर लिए हैं और स्टिल कर रहा है, क्योंकि ईरान ने अपना डिफेंस सिस्टम फाल कर लिया है। और ऐसा फाल किया है एकदम दुनिया सरप्राइज हो गई है। दुनिया का जदीद तरीन लड़ाका तैयारा F-35 एक और ईरान ने मार गिराया है और अब उनकी तादाद 4 हो गई है। ये ईरान ने दावा किया है कि एक और F-35 हमने मार गिराया है और ये तैयारा तबरेज में मार गिराने का दावा सामने आया है। और पहले भी 3 तैयारे मार गिराए हैं ईरान ने, एक फीमेल पायलट को भी गिरफ्तार कर लिया है। एक उनका तैयारा भागते हुए जहां इंडिया में उतरा है, उसकी फुटेज बड़ी वायरल हो रही है उस तैयारे की। तो ये इस रात का आगाज था। फिर तो जनाब जो उसने मिसाइल मारे हैं, लॉन्चर्स, और उससे क्या क्या हुआ ये जरा सुनिएगा। इजरायली मीडिया रिपोर्ट्स कहती हैं कि ये हमला जो था ये साइबर हमले की बात हो रही है। अच्छा हाँ, एक तो साइबर हमला भी किया है। साइबर हमला आप समझते हैं, यानी कि इंटरनेट के जरिए जो हमला होता है उसको साइबर हमला कहते हैं। हैकर्स ने किया है जी, और ये ईरानी हैकर्स हैं। ईरानी हैकर्स ने जो किया वो तो आपको बाद में बताऊंगा, लेकिन उससे पहले आपको बताऊं कि जो ईरान ने हमले किए हैं वो एक तो जनाब बताया जा रहा है कि इजराइल की कोई इंटेलिजेंस की बिल्डिंग है, उसके बिल्कुल पास जाके लॉन्चर गिरा है। ये कौन सी बिल्डिंग है? इजराइल की इंटेलिजेंस की बिल्डिंग है, उसके पास जाके ये मिसाइल गिरा है। और इस मिसाइल ने बड़ा ही जनाब उनका नुकसान किया है, तारीखी नुकसान किया है इस मिसाइल ने। और उसके अलावा जो उनका शहर है हैफा, तल अबीब, इन पर जनाब मिसाइल और ड्रोन हमले किए गए और स्टिल किए जा रहे हैं, दिन की रोशनी में भी हमले किए जा रहे हैं। और जिसके नतीजे में हैफा में वाकई एक बड़ी रिफाइनरी जो है, ऑयल रिफाइनरी, उसकी पैदावार मुकम्मल तौर पर बंद हो गई है और काफी सारे लोग भी उसमें मारे गए हैं। ईरानी पासदारान इनकलाब ने जो है ये ऐलान किया है कि ये हमले जारी रखे जाएंगे, जबकि इससे एक दिन पहले भी इसराइल पर दर्जनों मिसाइल दागे गए जिनमें काफी सारे इजरायली हलाक हुए थे। और अब तक जुम्मे से लेकर अब तक जो है ईरानी हमलों के नतीजे में मजमूई तौर पर 24 इजरायली शहरी जाँ बहक हुए हैं, जबकि 600 से ज्यादा जख्मी हो चुके हैं। और ये जो रिपोर्ट है
یہ بہت ہی کیلکولیٹڈ ہے. نہ انٹرنیشنل میڈیا کی ایکسیس ہے اسرائیل میں, نہ لوکل میڈیا کی ایکسیس ہے, نہ سوشل میڈیا کی ایکسیس ہے. اور یہ جو یہ فگرز بتائے جا رہے ہیں, یہ فگرز اسرائیلی خود بتا رہے ہیں, اسرائیل کی حکومت کی جانب سے بتائے جا رہے ہیں. اور یہ سمجھ لیجئے کہ جو نقصان ہو رہا ہے نا, اس کا 1% بھی نہیں بتایا جا رہا ہے. اچھا, سین یہ ہوا ہے دوستو, یہ حملے کیے, ساتھ ہی ساتھ ایران نے سائبر حملہ بھی کیا, ایران کے ہیکرز نے. اب سائبر حملے کے بارے میں جب آپ کو بتاؤں گا نا, آپ کو بڑی حیرت ہوگی اور بڑی ایک سملیرٹی آپ کو نظر آئے گی. وہ ایران جو کہ ایک دم سے جس کی کمر ٹوٹ گئی تھی بظاہر اسرائیل کے پہلے ہی حملے میں, وہ اتنا طاقتور ایک دم سے کیسے ہو گیا, یہ ذرا میں آپ کو خبر دیتا ہوں اور پھر آپ ذرا اپنا دماغ لڑائیے گا. دوستو, اسرائیلی میڈیا رپورٹس کے مطابق سائبر حملہ ایرانی ہیکرز کی جانب سے کیا گیا, جس کا مقصد اسرائیلی عوام میں خوف و انتشار پھیلانا تھا. اور حملہ کیا تھا, ایک دم جو اسرائیلی ہیں ان کے موبائل فونز پر ایک دم سے جناب پیغامات موصول ہونے لگ گئے کہ بھائی جلدی جلدی محفوظ مقامات پر منتقل ہو جائیں اور ایندھن وغیرہ ذخیرہ کر لیں, کھانا وغیرہ ذخیرہ کر لیں, بنکرز میں چھپ جائیں. تو اس سے کیا ہوا, پورے اسرائیل میں خوف و ہراس پھیل گیا اور پورا اسرائیل ایک دم جناب وہ کہتے ہیں نا بھگدڑ مچ گئی پورے اسرائیل میں. پورا اسرائیل ایک دم سے وہ ہل کے رہ گیا. بعد میں پتا چلا یہ تو ہیکرز نے کیا ہے. پھر ہیکرز نے کیا کیا, ان کے ٹی وی چینلز کو, چلتے ہوئے ٹی وی چینلز کو انہوں نے ہیک کر لیا, اپنی مرضی کی وہاں پر نشریات شروع کر دی, جس سے جناب پورا اسرائیل ایک دم سے ہل کے رہ گیا. اور ساتھ ہی ساتھ صرف یہ نہیں, یہ تو لائیو ٹی وی کی نشریات کے دوران یہ ہوا ہے کہ ہیکرز نے ٹی وی کی نشریات ہیک کر لی, جس پر اینکرز حیرت میں مبتلا ہو گئے اور نشریات متاثر ہوئی. اور یہ سائبر کارروائی ایسے وقت میں سامنے آئی جب ایران کی جانب سے اسرائیل پر روایتی حملوں میں بھی شدت آئی ہے. یہ پیر اور منگل کی درمیانی شب کی یہ بات ہے جب یہ ڈرون حملے, لانچرز مارے گئے, میزائل مارے گئے, اس کے علاوہ ان کی نشریات کو ہیک کر لیا گیا, ان کے موبائل فونز کو ہیک کر لیا گیا. اور اب تازہ ترین اطلاعات اس وقت جب میں آپ سے مخاطب ہوں یہ ہیں کہ پورے اسرائیل کا انٹرنیٹ سروس بند کر دیا گیا ہے. اب انٹرنیٹ سروس بند ہو تو کیا ہوتا ہے, جب انٹرنیٹ سروس بند ہو گیا, انٹرنیٹ کے بعد بند ہونے سے نہ آپ اپنے جنگی طیاروں کو کوئی انسٹرکشن دے سکتے ہیں, نہ آپ دیگر جو جنگی آپ کے جو دفاعی نظام ہے نا اس کو انسٹرکشن دے سکتے ہیں, نہ اپنے فوجیوں سے کوئی رابطہ کر سکتے ہیں, ان کو انسٹرکشن دے سکتے ہیں. آپ کے ریل کا نظام متاثر ہو گیا, آپ کی اکانومی متاثر ہوگی. انٹرنیٹ کے بغیر کیا چلتا ہے, انٹرنیٹ کے بغیر تو ٹی وی چینل نہیں چلتا, انٹرنیٹ کے بغیر تو آپ یہ میرا ویلاگ نہیں دیکھ سکتے, انٹرنیٹ کے بغیر کچھ نہیں ہوتا, پیسے کی ٹرانزیکشن نہیں ہوتی, بینک بند ہو گئے ہیں. یعنی کہ انٹرنیٹ بند ہونے سے پورا اسرائیل اس وقت بند ہو گیا ہے. اور اسرائیل میں جتنے بھی دنیا کے ممالک کے لوگ تھے, پوری دنیا نے اپنے اپنے شہریوں کو کہا کہ وہ فی الفور اسرائیل چھوڑ دیں. بلکہ اب تو صورتحال یہ ہے کہ اسرائیل کے اپنے لوگ اسرائیل چھوڑ رہے ہیں. ٹوٹل 1 کروڑ بندہ ہے اسرائیل میں, اسرائیل کی ٹوٹل آبادی 1 کروڑ ہے, اور وہ بھی اب وہاں سے بھاگنا شروع ہو گئے ہیں. یہ صورتحال بنی ہوئی ہے اور جو اسرائیل ہے وہ اس وقت تن تنہا کھڑا ہے. لیکن اب صورتحال دیکھیے گا, ایک تو جناب امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ نے ایک ٹویٹ کیا ہے, کہا ہے کہ ایران should have signed the deal I told them to sign. چلیں اردو میں بتاتا ہوں. ٹرمپ صاحب کہتے ہیں کہ ایران کو وہ معاہدہ سائن کر دینا چاہیے تھا جو میں نے انہیں سائن کرنے کو کہا تھا. افسوس کی بات ہے اور انسانی جانوں کا ضیاع ہے. سیدھی سی بات ہے, ایران کے پاس نیوکلیئر ہتھیار نہیں ہو سکتے. میں یہ بار بار کہہ چکا ہوں, ہر کسی کو فوراً تہران سے نکل جانا چاہیے. اب تہران سے نکل جانا چاہیے, اس کو دھمکی سمجھا جائے, مشورہ سمجھا جائے یا التجا سمجھا جائے. سی این این نے یہ رپورٹ کیا ہے کہ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ G7 اجلاس ادھورا چھوڑ کر واشنگٹن ڈی سی سچویشن روم میں جائیں گے اور ایک ایمرجنسی میٹنگ بلائی گئی ہے. اور یہ بھی کہا گیا ہے. دوسرا یہ ہے کہ چین نے ٹرمپ کو اسرائیل ایران جنگ پر جلتی ہوئی آگ پر تیل پھینکنے والا کہہ دیا. جی چین نے, کس نے, چین نے, ہاں جی. اس کے علاوہ جناب, اچھا یہ تو نقصان کے بارے میں, اصفہان کے نائب گورنر کا کہنا ہے کہ ایران نے 3rd خوردار ایئر ڈیفنس سسٹم کا استعمال کرتے ہوئے کاشان کے علاقے میں ایک اسرائیلی میل ڈرون کو کامیابی سے گرا دیا ہے. یہ کارروائی نیتنز نیوکلیئر سائٹ کو گھیرے میں لے کر کی گئی ہے, جس میں اسرائیلی ڈرون کو مکمل طور پر تباہ کر دیا گیا ہے. اچھا جی, اور
अच्छा, एक और सीन हुआ है बड़ा जबरदस्त और बड़ा हैरान कुन हुआ है। वो ये हुआ है कि ये जो इजराइल का आयरन डोम सिस्टम था, जो दुनिया का ताकतवर तरीन एयर डिफेंस सिस्टम या फिर एयर शील्ड मानी जाती है, उसको तहस नहस कर दिया है ईरान ने। और सीन ये हुआ कि अब वो फायर बैक कर रहा है। अब वो मिसाइल मार रहा है ईरान के मिसाइल को इंटरसेप्ट करने के लिए, लेकिन वो इंटरसेप्ट करने के बजाय वही मिसाइल वापस तल अवीव पर गिर रहे हैं। ऐसी फुटेजेस सामने आ रही हैं कि वो वापस वो मिसाइल गिर रहे हैं। तो ये उनकी सूरत हाल हो चुकी है, ये कंडीशन हो चुकी है। लेकिन उनका जनाब गीदड़ भभकियां खत्म नहीं हो रही। अब ये नेतन्याहू है, नेतन्याहू का ये बयान है। वो कहते हैं कि आयतुल्ला खामनाई के कत्ल से ईरान इजराइल तनाजा बढ़ेगा नहीं बल्कि खत्म हो जाएगा। अमेरिकी टीवी चैनल एबीसी न्यूज को उन्होंने इंटरव्यू दिया है और उसका कहना है कि ईरानी सुप्रीम लीडर आयतुल्ला अली खामनाई को कत्ल करने का कोई भी मंसूबा तनाजे को मजीद तूल नहीं देगा बल्कि खत्म कर देगा। तो वो कहते हैं कि फिर वो साथ में अमेरिका को भी वो कर रहे हैं। कहते हैं अगर आज तल अवीव पर हमला हुआ है तो कल न्यूयॉर्क पर भी हो सकता है। मुझे अमेरिका फर्स्ट समझ आता है, अमेरिका डेड नहीं। यानी अमेरिका को कह रहा है कि आओ मेरी जंग लड़ो। अमेरिका ने हाथ खड़े कर दिए हैं कि हम किसी की जंग में नहीं कूदेंगे। वो एक अलग टॉपिक है कि क्यों, क्या वजह है। तो सीन इस वक्त ये है कि अब ये कंडीशन आन पहुंची है। अब मैं आपको बताऊं एक बात क्लियर, एक याद रखिएगा, आपने ये खबरें सुनी होंगी कि जनाब जो इजराइल है वो इस टॉप लीडरशिप को मार के खत्म करके रिजीम चेंज करना चाहता है। यानी अमेरिका रिजीम चेंज करना चाहता है। यहां पर हमने भी ये आपको खबर दी है, ओपिनियन भी दिया। फिर थोड़ा सा मैंने इसको डीपली स्टडी किया। जब स्टडी किया तो पता चला कि ये इनकलाब के बाद ईरान का ये जो इदारा जाती सिस्टम है ये बड़ा स्ट्रांग है। एक इदारे को आप अगर फर्ज करें, ये जी अपना ये आयतुल्ला वाला जो सिलसिला है, आयतुल्ला खामनाई साहब जो हैं, और ये सुप्रीम लीडर वाला, ये सुप्रीम लीडर के बैकअप पे, एक सुप्रीम लीडर के बैकअप पर ये जो आयतुल्ला अली खामनाई साहब है, इसके बैकअप पर इस क्राइटेरिया के 80 बंदे उन्होंने तैयार करके रखे हुए हैं बैकअप पे। कितने? 80 आयतुल्ला तैयार बैठे हैं ईरान में इसी पॉलिसी को कंटिन्यू करने के लिए। और उनका एक खास प्रोसेस होता है उसको इलेक्ट करने का। लेकिन यह है कि अगर एक को खत्म भी कर दिया जाता है तो दूसरा आयतुल्ला आ जाएगा, दूसरे को खत्म करते हैं, तीसरा सुप्रीम लीडर, चौथा सुप्रीम लीडर। बैकअप पर 80 लोग बैठे हैं। ये एक बंदे की बात कर रहा हूं क्योंकि वो डिफेंस स्टेट है, हालत जंग में है मुसलसल, और उन्होंने हर ऑफिशियल, हर बंदे का, हर चीज का बैकअप तैयार करके रखा हुआ, और एक नहीं मल्टीपल बैकअप्स। उसका आपने अमली मुजाहरा भी देखा कि मिलिट्री की टॉप लीडरशिप शहीद हो गई और उसके अलावा टॉप के साइंसदान, 9 साइंसदान शहीद हो गए। उसके बावजूद थोड़ा सा भी हर्डल नहीं आई और थोड़ा सा भी कहीं पर कोई रुकावट नहीं आई। फिल फॉर रिस्पॉन्ड किया ईरान ने और अपनी पॉलिसी के तहत, अपने विजन के तहत, अपने प्लान के तहत किया और अभी तक कर रहा है। अब आप सोच नहीं सकते, अंदाजा नहीं लगा सकते कि इस वक्त वो जो टॉप की लीडरशिप थी, जो बड़े अरसे से काम कर रही थी, पॉलिसी सेट कर रही थी, वो नहीं रही, लेकिन पॉलिसीज चल रही हैं। ऐसे मजीद भी अगर शहीद हो जाते हैं लोग तो पॉलिसी चेंज नहीं होगी, रिजीम चेंज नहीं होगा। तो अमेरिका को ये ख्वाब जो है ये अपने जहन से निकाल देना चाहिए, या इजराइल को निकाल देना चाहिए कि कोई रिजीम चेंज होगा और उनकी मर्जी का रिजीम आएगा। जो भी रिजीम आएगा ना वो इसी पॉलिसी का तसलसल होगा, कोई नया नहीं आएगा, ये आपको बता दूं। दूसरी जानिब जनाब इस्लामी दुनिया के 20-21 ममालिक ने जो है वो एक मुश्तरका एलामिया जारी किया है जिसके जरिए ईरान के खिलाफ इजरायली हमलों की शदीद मजम्मत की है और जोर दिया है कि तेहरान की जोहरी तंजीबात को निशाना बनाने से हर सूरत इज्तनाब किया जाए। अच्छा, ये तो आगे बढ़ते हैं, मैं वो बात कर रहा था, मैं भूल गया। ये जो हैक किया गया है इजराइल का ये सिस्टम, आपको याद होगा ऐसी ही हैकिंग पाक इंडिया जंग के दौरान पाकिस्तानी हैकर्स ने इंडिया में की थी। जब इंडिया की पूरी कह लीजिए कि उनका जो वो मिलिट्री का सिस्टम है, उनका जनाब इंटेलिजेंस का सिस्टम है, वो सारा उनका हुकूमत का इवन सिस्टम सारा हैक कर लिया था और सारा यहां पाकिस्तान में बैठ के लाइव देख रहे थे कि उनकी मिलिट्री क्या कर रही है, उनके मिलिट्री हेडक्वार्टर्स में क्या हो रहा है, उनके हुकूमती सिस्टम में क्या हो रहा है। बीजेपी का हैक कर लिया था। उसके अलावा इंडिया की 70% बिजली बंद कर दी थी पाकिस्तानी हैकर्स ने। और फिर ईरान के हैकर्स ने जो किया है, तो अब मेरे पास कोई ऐसा मुसद्दका सबूत या इतलात तो नहीं है,
لیکن میں آپ پہ چلو یہ چھوڑتا ہوں, یہ ٹاپک, یہ پوائنٹ میں آپ پہ چھوڑتا ہوں کہ کیا یہ ایران خود کر رہا ہے یا خود کر سکتا ہے. چلو دوسری جانب اب یہ ایران اکیلا نہیں ہے, علل اعلان یہ اعلامیہ جاری ہوا ہے اور جناب اس اعلامیہ میں مذمت کی گئی ہے اسرائیل کی اور ایران کے ساتھ کھڑا ہونا کا کہا گیا ہے. اس پر جو دستخط کرنے والے ممالک ہیں ان میں ٹاپ پر پاکستان ہے, سعودی عرب ہے, ترکی ہے, مصر ہے, اردن ہے, عراق, متحدہ عرب امارات, قطر, عمان, کویت, بحرین, لیبیا, الجزائر, سوڈان, صومالیہ, جبوتی, موریتانیہ, چاڈ, برونائی اور کوموروس شامل ہیں. ان ممالک نے یہ اعلامیہ جاری کیا ہے اور یہ ممالک ایران کے ساتھ کھڑے ہیں. یہ تو مسلم ممالک ہیں, یہ تو صرف مسلم ممالک ہیں. ایران کے جو اتحادی ہیں, جو اصل میں اسرائیل اور امریکہ کو ٹھوک رہے ہیں, وہ کہا ہے نا اپنا چائنا نے, یہ چائنا کا آفیشیل اسٹیٹمنٹ ہے کہ مودی جلتی پر تیل چھڑک رہا ہے. اور اگلا اسٹیٹمنٹ میں بتا دوں, اگلا ان کا پلان, یہ تو اسٹیٹمنٹ ہے نا کہ مودی جلتی پر تیل چھڑک رہا ہے, اور لیکن انہوں نے یہ تو کہہ دیا, یہ نہیں کہا کہ اس آگ میں ٹرمپ کو ہم جلا دیں گے. یعنی ٹرمپ جلتی پر تیل چھڑک رہا ہے اور اس آگ میں ٹرمپ خود جلے گا, اور یہ جلے گا کیونکہ یہ اسرائیل ایران کی جنگ نہیں ہے. اب یہ چائنا اور رشیا صرف انتظار کر رہے ہیں کہ امریکہ کوئی پنگا کرے تو پھر ہم کھل کے سامنے آئے, ورنہ ابھی تک یہ میزائل گرانا, ایئر ڈوم ختم کرنا, اسرائیل کو ہیک کرنا اور اسرائیل کو جناب زمین پہ جھکا دینا, اسرائیل کی چیخیں نکلوانا, کیا یہ ایران اکیلا کر رہا ہے؟ نہیں, ایران اکیلا نہیں کر رہا, پوری دنیا ایران کے ساتھ کھڑی ہے. اور ادھر سے آئے امریکہ آئے, پھر دیکھو مزہ, کیسے لوگ نکل کے, کیسے ممالک نکل کر سامنے سینہ تان کے آتے ہیں. یہ بھی ممکن ہے کہ ایران کو سائیڈ پہ کر کے بہت سارے ممالک خود سامنے آ جائیں اور بولیں کہ آؤ لڑو, ہم سے لڑو. دوستو جو بھی ہوگا انشاءاللہ آپ کے ساتھ شیئر کریں گے. چینل آپ کا اپنا ہے, اگر سبسکرائب نہیں کیا سبسکرائب کر لیجئے, بیل آئیکن پر کلک کر دیجئے اور مجھے اجازت دیجئے.